जर जाए वो, पूरा खइता हे टूरा मन ह, कुछ काम के नहीं हे। अउ खा बोजे ल कहि दे, सुंघियात पहुंच जाही। गबरू निराला। अरे गबरू, ए निराला। अरे गबरू, ए निराला, कहाँ हे रे टूरा हो? अइसे नहीं आवय मन ह। अउ का खाहा बेटा? हमन दाई, मुलदा मस्त धोल के थात म अउ थंग म रायता अउ थोकन प्याज के पीस पीस, समझ गए ना? हाँ। अउ मीठा म मिठाई, जइसे रसमलाई अउ बिरयानी तको, त मजा आ जातिस, मजा। अले हव दाई, ओ दिन बिरयानी लाए जाने, मोला देबे नहीं, धन बत्ता पाल हो दाई। ओह, ते हे। बता। ले जा, बने जल्दी बना कर दे, हमन आथन थोकन। अले तुन ना दाई, अले तो बता दे दाई, गला ला ना ढीला करना हे, ढीला। ए, आई। दारू पीना हे ना। काय कहे रे रोगहा? ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? ए जोड़ी कइसे कहूँ तोला मोला लाज लगथे। ए जोड़ी कइसे कहूँ तोला मोला लाज लगथे। ए फूलमती। भगवान दी ना। अरे करीना बहन, तू क्रिकेट का तैयारी नहीं कर रही है रे? अरे हमका का लगही वो, धोनी, विराट अउ का कहिथे लंबा करिया। लंबा करिया? अरे काय क्रिस खेल कहिथे वो? हत रे बही, वो भेल है रे, मेरे बड़े दादा का बेटा। आई। तोर बड़े दादा के बेटा? अइसे? त पूरा क्रिकेट टीम के ना मैं बैटिंग बॉलिंग सिखाए हँव वो, तैं का बात करबे मोर करा वो? फिर झेलवाना शुरू कर दी। मैं जा रही, मेरा अब्बड़ कन काम है। अब जवइया ला कोने रोक सकत हे बहिनी, लेकिन कल हारे बर रेडी रहिबे। हार? हार और छोटा कार मेरे दोनों नसीब में नहीं। कल मिलते हैं मैदान में। अइसे? अइसे? कल महूँ मारहूँ छै। आ होही तोर हार। अउ तोर घर में हवय का आमा के अचार? दे देते वो, थोड़ा चटनी कस चाट लेते। जात हँव महूँ, हाँ। तो जय जोहार संगवारी हो, आज बहुत घमासान, खतरनाक, भयानक, भयंकर, विचित्र, डेंजरस। ये रा, अउ दू तीन दिन के लाइन के बोल डार। गलती हो दाई। झटकन बोल, रोगहा। हाँ दाई, हाँ, हाँ। डरे में ले। हाँ दाई। त संगवारी हो, समय के ध्यान रखते हुए हमन खेल ला आगे बढ़ाथन अउ टास करवाथन, लेकिन टास बर हमर पास सिक्का कमी हे, त कामा होहय? बीमल। ये बीमल का खोखा है। खोखा। तरे मेर ले। तरे मेर ले। तो संगवारी हो, टॉस का करवाया जाए। कटरीना दाई, आपको हिंदी पसंद है कि अंग्रेजी? मैं तो हमेशा अंग्रेजी ही लूंगी। हमन अंग्रेजी वाला। हाँ, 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 हाँ। अंग्रेजी आ गया। अभी केवल टॉस जीते हो, मैच पूरा बाकी है। तो संगवारी हो, आज हमर बीच दू झन जाबाज बैट्समैन के एंट्री हो गए हे। मंगल सिंह अउ कालीचरण, राइट? सामने नजर। अउ स्ट्राइक रखही हमर मंगल सिंह अउ कीपर हे सूर्या the Singham. दूसरी तरफ हे हमर बॉलर निराला भैया, अउ स्ट्राइक के एती बर हे स्वयं कालीचरण। हमर अंपायर भोलवा। भोलवा दास, कलकत्ता के जाने माने अंपायर। मेरे बॉलर, इसको आउट कर डार। तेरे को मुर्गा साग दूंगी, इसको रांध दूंगी काट के। आउट कर डार इसको तू। अरे वाह, का लाइन कहे हे। अंपायर इशारा करिच, निराला बॉल डालिच, ए बॉल बल्ला म पड़ के सीधा ऊपर। 6 रन। किस तरीका से मारिस हे, बहुत सुंदर तरीका से मारे। 6 रन की इशारा हमर भोलवा अंपायर द्वारा। मंडीस के पूरा आ गया। शॉट। शॉट के ऊपर शॉट मारत हे मंगल सिंह हा। करीना उदास। गबरू आपसी बात बर पहुंचत हे। कुछ तो गड़बड़ है दया। हो। दाई, अइसना म तो 8 ओवर म 800 रन मत दही वो। तू तल बे। तल तू। रुक, मैं जाती हूँ बॉलिंग पे। जाओ तो आप। गब्बर भी घबरा गे। गब्बर के बात ले लगत हे कि गब्बर के मन में भी बहुत ज्यादा डर आ गे। अब करीना बाई जिम्मा ले लिस बॉलिंग के अपन ऊपर। अंपायर का इशारा करते हुए। हमर करीना बाई कमर का पूरा कसत हे। देखत हा भांचा। सब एकदम नजर। अलग तरीका के बॉलिंग भांचा, देखत हा बॉलिंग का। अरे बाप रे, ये बॉल फेंक दिस भांचा। बड़ी शॉट है, चौका के। भोलवा अंपायर हमर चौका भांचा, देखत हा भोलवा अंपायर का। दूसरा शॉट कालीचरण, छक्का। देखत हा भांचा, छह मारत हे ती तो ये। पूरा ममा यार। पूरा अपन पोजीशन में पूरा चूमत हे यार, लड़का का देखा। बहुत खुश हे हमर कालीचरण, खुश हे। कीपर के पूरा टॉप। सूर्या the Singham पूरा चुप उदास हे बहुत, हमर कालीचरण बहुत खुश हे। चेहरा म खुशी। अउ जोशे जोश में अपन हेलमेट का फेंक दिस। ओ! बाप रे, हेलमेट का फेंकत भांचा, कुछ कहिया हेलमेट का फेंकत हे। तगड़ा ममा, तगड़ा। बाला सारत पूरा बाल ह दिखत छपरी वाला हे, लेकिन अलग दुख। अब एके आँखी में पड़ गे, दादा। माथा ल पड़े भांचा। अरे कीपर कैसे जोश आके हाथ ऐसे करत। कीपर खुश। कीपर खुश हो भांचा पूरा। बैट्समैन उलट गे। ये का हे भांचा? निपट गया का? पता नहीं मामा। लक्षण मन ठीक ना लागे। अरे, कीपर ह तो पूरा गड़बड़ कहत हे। ओकर साथी आत हे, हमर कल्लू मेंडिस। एमन तो अलगा के लेगत हे या। अच्छा, बेहोशी के हालत में हे भांचा। अच्छा, चोटिल, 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 चोटिल। करीना बाई बॉलिंग में आके बेहोश कर दिस लड़का ला। बहुत सुंदर करीना बाई, ये तो तुंहर खड़े आम ठाड़ साजिश हे, ठाड़ साजिश। अक्कला हे तुंहर, अउ तुंहर भौजी के नाम निर्मला हे। देखा तो भांचा हमर भौजी के साजिश। अरे हमर दू पोंदिया, दू दी ठी पोंदिया, मतलब दू पोंदिया। कल्लू मेंडिस हेलमेट लगाते हुए अपन बैटिंग में आए। कल्लू मेंडिस, केवल कल्लू। बिना पेंदी के लोटा। लोटा दू पोंदिया। अब बॉलर हमर अंपायर का तक नहीं बचावत हे हमर करीना बाई। अब बॉलिंग फेंकिस। कोहा। अरे। ए कल्लू मेंडिस पूरा गेंद खाथे। खा दी। पूरा खइता हे, खइता। पता नहीं हे गेंद कहाँ ले गुजरत हे। पूरा खइता। का कहि सकत हन? ओवर के समाप्ति। मंगलू का आथे टेंशन। अउ कुछ डिस्कशन बर करीना बाई सब ला बलात हे। सबको बलात हे। तो का नहीं। बहुत मार ले हैं। सुना रे, दे टूरा हरे दू पोंदिया, समझत हवा ना? हाँ दाई, समझत हन, त टेंशन फ्री रही। हाँ, देखत हूँ। तो कुछ षड्यंत्र के बाद इमन अपन अपन पोजीशन में, करीना बाई के कुछ तो दाल में काला हे। खिलाड़ी मन सब अपन अपन जगह लेवत हे, दोनों बैट्समैन बात करत हे। मैं देखत हँव भांचा। पूरा ममा सोचत विचारत तो ऐसे हे जन हमन आईपीएल खेलत ही मन। सूर्या the Singham हमर कीपर। अउ मंगलू बैटिंग मा, मंगल सिंह। मंगल सिंह के 100 शतक के रिकॉर्ड हे। अब बॉलर निराला। वापिस आते हुए ये बॉल चना मुर्रा की तरह। 6 रन। अरे बाप रे भांचा, ये तो चना मुर्रा कस मारत हे एकदम। एक हाथ में छह मारत हे। अइसनो होथे? दू गोंदिया दुनों कति खुशी। ए, अगला बॉल। रोकवाए हे। अरे नया तरीका बैटिंग के, क्या बुंदरी से पूरा भौंरा कस गोलिंदा बुंदर हे, बुंदू पांडा। अरे फिर ये तो बड़ा निराला शॉट हे, एकदम अजूबा, हलवा भांचा। हलवा कस मामा। तुमन इसना मारे शॉट भांचा? नहीं, हमन ह इंटर वर्ल्ड खिलाड़ी हे, इंटर वर्ल्ड। तरीका बहुत अलग हे बैट्समैन हमर मंगल सिंह के। अचानक हाकी के जोश के। अरे, अरे, ओ। सूर्या the Singham ऊपर बैट मार दिस। जान खतरा हे सूर्या सिंघम। अगला बॉल। काफी बेहतरीन बॉल। सिंगल ले लिस करीना बाई के हाथ मा। फील्डिंग, फील्डिंग। अब हमर कल्लू मेंडिस। का कहा था? विकेट हे? कल्लू मेंडिस हमर बच गे, कल्लू मेंडिस। बहुत ही करीबी मामला रहिस हे भांचा। Not out हे। देख भाई, दू प्लेट नाश्ता अउ लाल के व्यवस्था हे। अउ छह मार दियो त? बिकट मार, खर्री के फाटत ले। सरदार ला आउट करे के। इखर कुछ षड्यंत्र लगत हे, मोला लगत हे भांचा, आपस में जेन खुसुर फुसुर होत हे ना। महू का मामा। का बात हे अगल बगल? अरे काका, पंछी। अरे दादा, ए तो जमीन के कागजात कस लगत हे मोका, स्टाम्प पेपर। महू के लगत भांचा, महू के लगत हे, कुछ तो दाल में काला हे, बहुत ही काला हे। प्लेयर मन सब कुछ ना कुछ सोचत हे। कल्लू मेंडिस के चक्कर आ लगिस, मतलब दाल में तो पक्का काला हे। गांजा के नशा हे। जमीन के जायदाद हे, पक्का भांचा, पक्का। गांजा नशा, गांजा। हमू मन का दे देतिस, गलती तो नहीं करे हन हमन। या, या, या। खुसेरा थे। अंदर खोच दिस भांचा, देखा त भांचा, दादा। हाँ, ये गलत बात हे भांचा। अउ चेहरा के मुस्कान ला देखा ओखर। फिर बैटिंग बर तैयार। करीना हासत। शकुनी मामा। यहाँ पे दाल पे काला है। अगला बॉल हमर निराला द्वारा। ए, सिंगल। बॉल टच करा के। आउट, आउट। दौड़त हे, दौड़त हे। दौड़ दी, दौड़ दी, दौड़ दी, दौड़ दी, दौड़ दी, दौड़ दी। का होने वाला है आगे? ये विकेट। हमर मंगल सिंह आउट हो गए बुरी तरीके, बुरा, बहुत बुरा सिंह आउट। आउट हे भांचा। बहुत बुरा खबर, हमर मंगल सिंह आउट हो गए। जाने माने खिलाड़ी आउट के इशारा कर दी भोलवा दास। बहुत अच्छा खेलत हे भांचा। मैं मंगल सिंह के स्थिति देखते बहुत दुख, मोला रोवासी आ काफी गुस्सा मामा चेहरे पे। अब देखा था हमारा गबरू इतना नाचत हे, बाप रे। अपन चाचा के शादी में नहीं नाचे हे ओतका। ओतका कम, बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। बहुत सही बात बोले। मोला डाउट हे, ए हमार भेदी, हमार ना कालीचरण ही। बिना पेंदी के लोटा की तरफ बढ़ते हुए मंगल सिंह। करीना का डांस अलग लेवल के। मंगल सिंह के गुस्सा में मोला डाउट जात हे भांचा। मंगल सिंह इतना गुस्सा काबर होत हे? महू का समझ में नहीं आथे। बैट्समैन। अगला बैट्समैन हमर कटरीना बाई के एंट्री हो गए। अब देखो यहाँ कटरीना बाई कइसे जलवा दिखाथे का। भांचा देखा था, अरे बाप रे, हमर स्वयं बॉलर गबरू अउ कटरीना बाई के कॉम्बिनेशन, आमने सामने दोनों। अउ गबरू के बॉलिंग फिर तुमन जानते हैं। गबरू बहुत खतरनाक बॉलर है, गबरू, गबरू। अउ ये बॉल चेहरा के पास से गइस। दोनों आपस में एक दूसर का गुस्सा से देखते हुए, चिढ़ाते हुए। गबरू के घमंड है तो कसम से गगनचुंबी। क्या एटीट्यूड है इस लड़के में, वाह गबरू, गबरू। गबरू के अगला बॉल, अउ हमर कटरीना बाई भी कम नहीं है। कटरीना बाई के भी बहुत दम है, वो कुछ भी कर सकत है, है ना? ए लगा दिस बल्ला। मेंथल झर गे, मेंथल झर गे, मेंथल झर गे। गहन चोट, गहन चोट, गहन चोट। अंडा फूट गे, अंडा फूट गे, अंडा फूट गे, अंडा फूट गे। पगला गे का? ए, जादा खुश नहीं है मामा। दाई, मैं जात हूँ, मोर म थमता नहीं है। चल रे रोगहा, बॉलिंग का कर। थमथे का दाई। चलो। करीना खिलाड़ी के ऊपर जोर डालथे। कटरीना बाई बहुत खुश। सीधा सीधा साजिश। हमर गब्बर उठ के खड़ा हो गए। हमर गबरू, गबरू the Gabbar. दूसरा बॉल डाले बर तैयार। बॉल ला चूम के बचाते हुए। अरे घूम कैसे? ए, कोंघड़ गे, कोंघड़ू। ए दादा। मखना फाट गे, मखना फाट गे, मखना फाट गे, मखना फाट गे, मखना फाट गे। कति हस ले, अले कति, आवा ले, गुथल गए हो ले, आवा ना ले, बोदा के मल डहा ले, आहा। केवल निराला बचाए गए। कोनो नहीं आई ता ले, तई बता, 80-90 ठन लेके आई थे। चल, चल, नहीं आई। कटरीनो तको उदास। नहीं, नहीं, मामा, ये साजिश है। गबरू तो बॉलिंग नहीं कर पाए भांचा, पक्का बॉलिंग नहीं कर पाए। मेंथल भी झर गए ना। बने चोटिल हो गए मामा, बने चोटिल हो गए। लेकिन एटीट्यूड कम नहीं लड़का के। बताहा। लेकिन गबरू जाता है। एमे काखर पाँव माढ़ाथे क्रीज मा। कुछ तो मिस्टीरियस है मामा, कुछ तो मिस्टीरियस है। मामा, मामा, मामा। सब हक्का बक्का हो गए। चिन्हाथे प्लेयर का लगाथे करीना। हाय। सुरक्षा कवच भांचा, सुरक्षा कवच। ढाल हेलमेट के साथ। अरे तो हमर गबरू, गबरू, गबरू the बाला। इंखर 99,085 किलोमीटर रिकॉर्ड है एक गेंद फेंके के। धमकी देते हुए गबरू के इशारा का देखा था भांचा, मतलब गबरू पूरा वापसी के साथ वापस आए हैं। पूरा पूरा जोश में, प्रोटेक्शन, जोश में। सुरक्षा के साथ वापस। सुरक्षा बहुत अच्छा है भांचा, महू का चाहिए वाला। बॉलिंग। ये अगला शॉट के तैयारी पूरा कटरीना द्वारा। घुमा के बल्ला ऊपर। भांचा, देखा भांचा, गबरू, क्या स्टाइल, क्या स्टाइल। चौका। गेंद वापसी। गेंद कहाँ जात भांचा? कहाँ, कहाँ जात है? अरे! गड़बड़ हो गए भांचा, मौका तो क्रीज में एकदम सन्नाटा छा गे। सूर्या the Singham दौड़ाथे। हो का गे भांचा? ए भांचा फरामू के। हे दादा। नहीं जिया हा ज्यादा दिन, जिंदा हस के मर गए रे। Not out हे। ये मोर जौहर करिया हो गया था तो। दिया थो दाई। तहूँ बने बोलना रोगहा। उठ। अरे बहुत बढ़िया चटारा है, पढ़ना जरूरी रहिसे का? अई मेर फर्स्ट इनिंग के समाप्ति भांचा। कटरीना अपन फील्डर मन के साथ क्रीज में वापस। मामा, मोर आवाज का हो गए? हाँ, रन वापस का चेस करे बर। का बोलना चाहत हा? करीना बाई बैटिंग करही। टारगेट कतका है मामा? 8 ओवर में 69। बने बना डरे हे। ठीक ठाक बनाए भांचा। अरे बैट्समैन मन आत भांचा। अब हमर दू झन बैट्समैन के कौन है ईमान? अरे गबरू अउ सूर्या the Singham. जाने माने बल्लेबाज, T20 world cup में 3025 करोड़ रनों का रिकॉर्ड। जिखर बेस्ट है मात्र 20 रन। 20 रन। लाचार अंपायर। ओहो। Smart boy. ये कालीचरण बॉलिंग मा। केवल भांचा, भांचा। 25,000। मंगल सिंह सस्ता नशा। विकेट के रिकॉर्ड है मामा ओखर। दाई, 8 ओवर में 69 बने हे, बहुत ज्यादा बन गए हे, लेकिन हमर मेन प्लेयर के सब फुट फाट गे, कइसे करे जाए? ओखर त टेंशन झन ले मोर बाबू, मोर करा एक प्लान हे। का प्लान? हवय ना। आपसी बात होथे मामा। कालीचरण बॉलिंग में भांचा। हाँ मामा, सूर्या सिंघम बैटिंग। पहला बॉल। अबे शॉट मार दिस का मामा? शॉट। 4 रन भांचा, 4 रन, 4 रन। शॉट, शॉट मामा, स्मार्ट बॉय। Smart boy. चौथा बॉल। ये भी शॉट है मामा, लग रहा है। आउट है। कैच आउट है, कैच आउट है। आउट है। हाँ, कस निकलत मामा यहाँ। आउट, आउट है भांचा, आउट है। नहीं, नहीं मामा, आउट तो है। ये नेता लगथे। हैं? अंपायर कहाँ गए? भांचा, अंपायर कहाँ गए? कुछ तो गड़बड़ है। मामा, मामा, मामा। ये तो संड, अंपायर संड है भांचा, अंपायर पूरा संड। का? नहीं, नहीं भांचा, स्मार्ट बॉय, पूरा स्मार्ट बॉय। अंपायर? इतको कन स्मार्ट नहीं है। नहीं, नहीं। अंपायर? Smart boy. नहीं, नहीं, ले चुपा। I love you बाबू, मैं तुम्हारे बिना नहीं जी सकता। ये तो आशिक है भांचा भर भर। हाँ मामा, पूरा। हमर प्लेयर मन असमंजस में है पूरा। सब संकी। अरे, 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 अरे। दादा। करीना बाई कुछ तो गड़बड़ कर दिस भांचा। मेरे को तो क्लोरोफॉर्म जैसे लगता है। पूरा, पूरा क्लोरोफॉर्म है, क्लोरोफॉर्म। सुंघवा दिया क्या अंपायर को? अंपायर, अंपायर। चौका, चौका, चौका। भांचा, ये तो अलहन कर दिस। ये तो सरासर आउट का not out कर दिस मामा, हूँ चौको दे दिस। गबरू डांस का देखा था। देख कटरीना का तड़ाक ले। 151 अंपायर। बहुत गलत करिस मामा, लेकिन। आए अंपायर कति? कति गए? ये हमर नवा अंपायर रवि किशन। रवि किशन, जिंदगी झंड बा, फिर भी घमंड बा। मामा दुर्योधन। Smart boy. अरे मामा बहुत स्मार्ट नहीं है गा, तुमन एकदम स्मार्ट बॉय। स्मार्ट ही के पूरा भारी देवत है। ओखर ले बने तो हमर यहाँ सिंघम में दिखथे। चला, चला, मैच में ध्यान दे। पहला बॉल। 60। फिर 60। ये तो हलवा नहीं, चना मुर्रा कस मारत है मामा। हमर अंपायर तो गुटका दबाए भांचा। विमल, अउ ओती बुद्धि देगा, अरे धोनी बुद्धि देगा। अंपायर मन ला सस्पेंड मत करवा दो कल। चुपचाप अंपायरिंग कर। ये बहुत मंगल सिंह बहुत सही। गलत है, गलत है मामा। रोक, अंपायर के पक्ष में हम। बहुत बढ़िया शॉट। क्या लगता है मामा, क्या है? गबरू हा अपन दुख दर्द पीड़ा के बदला लेत भांचा। पूरा बैट से निकाल रहा है अहंकार, बाकी बलात्कार, बलात्कार। अंपायर का हमर धूप लगा है। सही, सही कहत हो मामा। आगे ना, बिहार वाला लुक में आदमी है। कटरीना भाई का समझा? तरीका मामा, षड्यंत्र, षड्यंत्र। नहीं, कोहा फेंके लगत भांचा। नहीं, नहीं मामा, षड्यंत्र। गबरू, हमर गबरू एटीट्यूड वाला है। फरक नहीं पड़ा लड़का ना, ना। फरक नहीं पड़ा मामा। कल्लू मेंडिस का देखा था? सूर्या the Singham आगू में हल्का ब्लर में है। एकदम, एकदम। अगला बॉल। क्या लगता है मामा? क्या लगता है, क्या लगता है, क्या है मामा? क्या है मामा? क्या है ये? क्या है? क्या है? मैं तो बताऊं, क्लियर आउट। क्या है मामा? आउट है, आउट है, आउट है मामा, आउट। कल्लू मेंडिस के खुशी का दांत बस दिखा। रो दिया, रो दिया, रो दिया। ये पूरा छीछी में लगा मामा। गब्बर के गोड़ाई भांचा। किसी और ने पैर रख दिया है मामा। अरे तो करीना बाई के एंट्री हो गई भांचा, करीना Most wanted player in the world, 25,047 crore के रन टारगेट। स्लो मोशन में एंट्री बना चुके हैं रन का। वो दे, कल्लू मेंडिस का मार। ओ, मार खाए के काबिल है मामा, बुरा मत मानिए। क्या लगता है मामा? ये गुटखा नहीं छोड़ा भांचा, अंपायर है। एका कैंसर हो है खाली स्थान के। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल सही कहा था तुमने। भयानक बॉलिंग, भयानक, एकदम भयंकर वाला। दूसरा बेंदरा कस करत हे मामा। एक ठे डायन है ना पूरा, हमर कटरीना बाई। बढ़िया। ए, सिंगल है, नहीं मजा आए भांचा। टच मोके बने नहीं लगा, बुरा अरे, बने 60 का मारतीस। ये लगत हे प्लेयर मारेगा मामा, मारेगा, मारेगा। फिर एक ठे डायन वाला बॉलिंग। बेंदरा, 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 ए। बहुत बढ़िया मामा, 60 के ऊपर 60, 60 के ऊपर 60। ए, बांध गिरी भांचा। ओहो। झूठ ना बोला, बांध गिरी। नहीं, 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 नहीं। Smart boy. Smart boy. हो मामा, हो भैया। हाँ, क्या लगता है मामा? आपसी बात। कुछ करना पड़ेगा दाई, नहीं तो इन लोग सोझे जीत जाएंगे। हर बॉल को चना मुर्रा की तरह मार रहे हैं। चना मुर्रा खाए के मन करत भांचा। भेल महंगा हो है मामा, 20 रुपया प्लेट है भेल। बाकी कटरीना बाई का सोचत है? महूँ के लगत मामा। अरे बाप रे, मंगल सिंह स्वयं बॉलिंग में चटराही अंपायर करा। मंगलू, मंगलू बॉलिंग मामा। अंपायर, गुटखा दबात हे मामा। अंपायर है, गुटखा नहीं छोड़ा। बहुत बढ़िया बॉलिंग। अरे बाप रे। ये कौन प्रकार के बॉलिंग है भांचा? पूरा कोहा। गेंद की गति 25 किलोमीटर बताई जा रही है मामा। फिर? अरे दाद रे। सूर्या the Singham हक्का बक्का, फुल डर मा। कल्लू मेंडिस के तो पूरा गत मरा गे मामा। कल्लू मेंडिस के रात कन गोड़ पिराही। पूरा मामा। ए भल्लाल देव कस कइसे धरे करीना हा पेट का? गुटखा नहीं छोड़त हे अंपायर। हाँ, हाँ। अरे भयानक बॉलिंग, भयानक एकदम। ये तो मेचका कस। अरे बाप रे, इतना स्पीड। अइसना बॉल फेंके भांचा कभू? नहीं, नहीं मामा, टहनी टूट जाही अइसना फेंके म तो। बहुत खतरनाक, अंपायर तक कहत हे। ये बॉलिंग करत हे कि कोनो जनम के बदला लेवत हे? अगला बॉलिंग करे बर मंगल सिंह तैयार। हाँ मामा, मामा, तैयार है सब। सूर्या the Singham फुल जोश मा। पूरा कटप्पा। ये बॉलिंग, ये मार दी। घुमा के मार दी मामा, छह हे लगत हे, छह हे मामा। छह तो, छह तो महूं के लगत भांचा। कंफर्म हे मामा, छह हे, छह हे, छह महूं के लगत हे। नहीं, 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 सिचुएशन गड़बड़ा गे मामा। कीपर के देखे हिसाब से लगत हे कि वो हा गायब हो गए। नहीं, नहीं मामा, मेरे को भी कहत हे गायब हो गए। मेरे को भी लग रहा है मामा। आय? ये कौन है मामा? अरे, ये तो एस सिंघम है। अरे। अबे गेंद फेंकत हस के तोपत हस बे? बॉलर माफी मांगत भांचा। गहरा चोट मामा, गहरा चोट। बहुत दुख। बहुत ज्यादा। साजिश हे लेकिन मामा, शकुनी है पूरा। हंसी मा साजिश हे। अटारा म चढ़ा दी। महूं ला सूर्या सिंघम का। सूर्या सिंघम बर बहुत दुख लगत भांचा। लागे हे मामा, किडनी धर के आवत हे। का करही? बैटिंग तो करबे करही जइसे तइसे। हदरहा हे बैटिंग के। कीपरो खौफ मा। हाथों जोड़त हे। कइसे करबे? बैटिंगो करत हे, हाथों जोड़त हे। कइसे जोड़ही मामा, ओखर गोड़ हाथ नहीं टूटे मामा, फेर भी जीतना ऐसे नहीं बिना टूटा ओखर बिना। अगला बॉल कइसे फेंकही? हाँ, कोहा? कोहा पूरा मामा, ये बॉल डाली, क्या लगता है मामा? अरे दादा, बॉल। यहाँ पर तो दो ही स्टंप है। करे बर तो मलिंगा कस करे हंव। स्टंप कहाँ गे? स्टंप? स्टंप कति गंवा गे यार? अरे। हाँ, हाँ, ओदे, ओदे कोंटा म गड़ाय हे, खचार कोंटा म जा। ओदे, ओदे हे। जाना ना जाना रे, ओदे हे, हाँ, हाँ। हाँ। ई दादा, स्टंप तो ये मेर गाड़ा है। हाँ। अरे बाप रे भांचा, अइसना बॉलिंग करे हे, प्लेयर अउ स्टंप दुनों उड़ा गे। दुनों उखड़ गे मामा, ओवर के समाप्ति। ओवर के समाप्ति। अंपायर लेकिन कहाँ गे? चले गे। आउट हो गे बेचारा सूर्या सिंह। बहुत बढ़िया पारी खेलिस मामा, माने जाने माने बल्लेबाज म नाम आय। कल्लू विंडीज के डांस के देखे हैं? अब दूसरा बल्लेबाज कौन है मामा? अरे निराला आ गे मामा, निराला आ गे। निराला, हल्का चड्डा दिखत निराला के। कछुआ, कछुआ गेंद। Ninja turtle. पूरा कार्टून। क्या ही टोपी है निराला का। ओहो, जरा मदद करेंगे। और अरे चीटर अंपायर के एंट्री भांचा, चीटर बॉय बॉलिंग में मामा। Smart boy. हो गे, हो गे मामा। तू कइसे यहाँ बैटिंग करत हस, तैं, हैं? मोरे, ओहर आउट तो होइस हे त, ओवर नहीं होइस हे। करीना बैटिंग में मामा, का बोलना चाहत हा? निराला बैटिंग के हदरहा हे फेर। बिल्कुल मामा, बिल्कुल। बहुत ललकारी। आज कल्लू विंडीज का चेथी चेथी लहुटही लगत मामा। Smart boy. Bholwa दास फेर वापस अंपायरिंग में मामा। अगला bowling. Smart boy. Shot. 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 4 run भांचा। काफी बढ़िया पारी खेल रही है करीना मामा। कल्लू विंडीज। कल्लू केवल। अगला ओवर, अंपायर इशारा नहीं करिस भांचा। ओवर के समाप्ति हो गे मामा, अंपायर भी चेंज हो गे मामा। कोहा बॉलर, पहला बॉल। कोहा। बहुत बढ़िया। बीट कर दिस। पूरा गेंद खात भांचा, नहीं मजा में कहीं जाना हमको यार। खैता, खैता मामा। गेंद ला खाथे। ले वाले भाई हो गे। अगला बॉल। ये क्या है मामा, ये शॉट मामा, चौका। 4 रन, 4 रन, चौका मारी, 4 रन। बहुत सुंदर पारी मामा। ये क्या लगता है मामा, क्या है ये? आउट, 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 बस। रे अंपायर, आउट हे कि नहीं रे? काफी गंभीर सिचुएशन मामा। मोला तो कट आउट लगत भांचा, गुड़ाखू खा के। नहीं, नहीं, महूं के लगत हे मामा, गन्ना चूस के। अंपायर ह बहुत लाचार होला। ए मेर मोका डाकूगिरी नजर आथे मामा, डाकू क्रिकेट में डाकूगिरी नजर आथे मोका। तो डाकू हे ना, तब तो अंपायर कर अइसना जाति करत हे। अब अंपायर के नामो तो हे फेर भोलवा दास। भोलवा दास। भोलवा दास मानिकपुरी। बहुत दुख में हे भोले। क्या लगता है मामा, क्या होने वाला है? आउट हे। काहे भांचा, आउट हस कि नहीं? नहीं हंव भाई। माँ कसम खा के आउट नहीं होगी कि? अन्ना कसम आउट नहीं भाई, अन्ना कसम। कल्लू मेंडिस के कसम खाइस अपन माँ का छोड़। रिकिया पारतिस त आए रहितिस मामा, लेकिन रिकिया नहीं पारिस ना। सब मन अब का कहि सकत हन, कसम खा दिस ना लड़का ह, त ओला फेर not out देहे ल पड़िस। ठीक हे, ठीक, बढ़िया। तै मैं तो आउटे बोलत रहेन फेर। हाँ, हाँ, हमर निर्णय तो सर्वोच्च निर्णय हे। अइसे करिहा फेर। सब जमे हे मामा। अगला स्मार्ट बॉय। स्मार्ट बॉय बॉलिंग करत हे मामा, स्मार्ट बॉय तुहर। कल्लू मेंडिस। तब्बल धर के खड़े करी ना। ये उलंड गे मामा तो। भांचा कल्लू मेंडिस गिर गे भांचा। कल्लू मेंडिस उलंड गे मामा। पूरा सब दौड़त आत हे, कल्लू मेंडिस गिर गे। सब, सब। का होगे कल्लू मेंडिस का? का होय मामा? मोका लगत हे राइट होगे का? भयानक मुंह कल्लू मेंडिस। महू का डर हे भांचा, निपट गे। जेतके नाम हे ओखर कल्लू पन हे। निराला के चेहरा म खौफ। काली ओ चरण के माँ। ये डॉक्टर बन गे? भोलवा दास डॉक्टर कोर्स करे होय मामा, तुहर जानकारी नहीं रहिसे। कलकत्ता के अंपायर हे वो। ढोल डॉक्टर। केवल। क्या लगता है मामा? निपट गया क्या रे? काफी चेकअप। एहू डॉक्टर हे लगथे। हाँ, ठीक तैयारी करा दाई। ये क्यों होता है? उठने की उम्मीद नहीं। राइट हो मामा। खर्चा बाढ़ गे। रोग हे। खर्चा बाढ़ गे, ठीक कहिस। नहीं, नहीं, ठीक कहिस। करीना बाई ठीक कहिस, खर्चे चे फेर। गय पूरा कटौती हो मामा पेमेंट मा। विचित्र मुंह। फराय मुंह। पूरा। आखिरी सांसों के बाद। हमारे बीच नहीं रहा कल्लू दास। मोर भाई कल्लू मेंडिस रे। मोर भाई कल्लू मेंडिस। हावगा हो भाई, लेवा, मरे नहीं हे, मोर भाई। चुपा भैया, चुपा। हाँ। ओवर के समाप्ति मामा, अंपायर पूरा फुसनू हे, कुछ नहीं बतात हे। अंपायर का मारब रे। ओ का मारब, लेवा भाई के चुप हो जावा मामा, नहीं तो लास्ट नहीं, मैं छोड़ दहूँ, मैं कमेंट्री करना। हाँ, चुपा। लास्ट ओवर हमर कटरीना बाई लेके आत हे। हाँ, हाँ। एक ओवर में 10 रन की आवश्यकता हे। अच्छा, का कर दिए मामा तुमन? हाँ, हमन तो करीना वाला। हमन कटरीना वाला मामा, देखिए बॉलिंग में दू गेंद में आउट करीना। भाना चुंदी भांचा। हाँ मामा। भाना चुंदी हे का? नहीं, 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 तेरे नाम, ऐसे ना चुंदी तुम रखबो भांचा। तेरे नाम के सलमान खान। अच्छा, पूरा आँखी तो पाँच चश्मा जरूरत नहीं पड़े। बढ़िया, बढ़िया। बढ़िया, बढ़िया। चोरू चक्का लगा दे है। चलो, पहला बॉल करही हमर कटरीना बाई। हाँ, ए, विकेट मामा, कटरीना बाई के पहला बॉल। विकेट। नहीं, नहीं, गेंद खात हे, ओखर मतलब वो खात नहीं हे, वो देखात बस हे, शो ऑफ। विकेट मामा, देखिए तो, हमर कटरीना हर विश्व के सबसे बड़े बॉलर बल्लेबाज हे, समझ नहीं आई तुमको। ऑलराउंडर, ऑलराउंडर। आगे, आगे, आगे। देखा, दूसरा बॉल अब छह मारही। ये शॉट नहीं पड़ेगा मामा, देखा, बोला क्या था वो तो डरवात भांचा तुमन ला। देखिए कैसे मारही अभी। ये तुमन वो शायरी मत बोल, शेर के पाछू वाला एक ठो मैच में छह छक्का मार रहिस हमर कटरीना बाई। गलत कहा था मामा। प्लास्टिक गेंद वाला में। देखिए, देखिए, ये तीसरा बॉल। विकेट मामा, विकेट है। ए, देखा, हम तो बता रहे हैं तुमन ला। देखा, देखा। कैच आउट है। नहीं, नहीं, भांचा, कैच आउट है, देखा, आउट है। वो गेट को पार से दिखा, वो देखा। ए, देखा, अंपायर के इशारा कर। छह भांचा, हम तो बता थे तुमन का। तुक्का, तुक्का, तुक्का मामा, छह। तुक्का, तुक्का। अंपायर डांस का 5 दिन में सीखे भांचा जाने। केवल, केवल 3000 तो मोरे करा लिए सुधारी। Smart boy. Smart boy, उदास। मत, मत कह। अगला बॉलिंग, चौथा बॉल। ये आउट। अरे यार। वो देखा बर मिस करत भांचा, तुमन बात ला समझा ना मोर। नहीं, नहीं, मामा। देखा बर मिस करत। गलत कर दिया तुमन। अब देखा कैसे इशारा करत हमर करीना बाई। कैसे आउट। छह मारही और मैच ला खत्म करही। 4 रन चाहिए। अब आउट है, लास्ट गेंद ना है। नहीं, नहीं, दू बॉल बाँचे भांचा। अच्छा, ठीक। दू बॉल बाँचे है। ए हाँ, देखा, दू बॉल आउट, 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 देखा। ए, देखा। नहीं, ये तो वाइड होना चाहिए। अरे, बाउंसर, बाउंसर। नहीं, वाइड, अंपायर इशारा करा, वाइड। बाउंस, मोला वाइड लगा भांचा। एंड वन मुसवा। वाइड लगा। नहीं, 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 मामा, सभी प्लेयर के अंदर अरे नहीं, दिस वाइड बाउंसर, लास्ट बॉल भांचा, लास्ट बॉल, मामा, मैच निर्भर करता है इसके ऊपर। ए, बल्ला चुम दिस, देखिए, छह मारी है, विकेट है, देखा तो रहा तुमन, देख ला भांचा, देख ला, छह मारी। मुहर, मुहर चड्डी के लग गए, देखा। देखा, ये स्लो मोशन में देखा। हाँ, ये देखा। मोर करीना बाई अगुवर मारिस, देखा, ये देखा, छह रन। तू हार गया भांचा। अरे मामा। दे दा 10 रुपया बकायदा मोका, मैं गुपचुप खा। नहीं, हमर चड्डी चड्डी के लग रही। नहीं, चड्डी हमर, हमर चड्डी तू। नहीं, मोर चड्डी तुहर मन यान भांचा 90 नंबर के। गलत कहा था। देखा, छनो, कालीचरण तुहर उदास हो गए, मैं का कहा? कालीचरण तुहर उदास हो गए। प्रसन्नता, हार ही जीत है मामा। हार गए तुहर कालीचरण। हार ही जीत है मामा। चला, मैं चलता, देवा मोर 10। चला, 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 चला। मैं जाऊँ गुपचुप खा के आऊँ, हैं? अरे, देखा मामा, देखा, मैं बोलते तो रहा आउट है। तुम चड्डियों जीत गए, तुम मेलो जीत गए, आउट। खेल में हार जीत मायने नहीं रखता बहन, मायने रखता है कि हम लोग कितना मजा किए। और बहन, तू जीत या मैं जीतूं, बात तो एक ही है ना बहन। बहुत बढ़िया बात कहे हे ममा कटरीना हा, बहुत बढ़िया बात, दिल खुश हो गए। रियल गेम स्पिरिट, देखा किस तरीके से। बहुत सुंदर। ए भांचा, तुमन ला मैं 10 रुपया खवा ठीक है ममा, चड्डी नहीं बदला ना, तुम्हें चड्डी अब्बड़ बस्साथे। ए बात ओपन मत करे भांचा, अंदर रख, अंदर। बढ़िया, बढ़िया, बहुत सुंदर। ए बीच हमर क्रिकेट के स्पिरिट दिखिस, हमर करीना भाई हारिस, फिर भी जीत गए। अब कटरीना भाई जीत के सबके दिल जीत ली। दिल जीत ली, बहुत सुंदर। मैं आप मन के ममा शकुनी अउ मोर संग मोर भांचा दुर्योधन आभार व्यक्त करथन। सत श्री अकाल, जय राम, दिल गुले तो गुलिस्तान, अल्लाह मियाँ मिश्राम। जय जोहार, जय छत्तीसगढ़। की।